देख, इतने गमले धरवा दिए, इनमें पाणी तक गेरण जोगे नहीं। ये भाई नै अर बोड़िया नै खाण तै अर सोण तै न्यारा कोई काम नहीं। अरे इसा जलम होया करे आखिर इनका। चल देखेंगे उसने के करण लाग रहा है। इब तक ये तो इन्हें पौधे में पाणी देण लाग रहा है। यो नहीं कर लिया अब तक इतना? भाई, करण लाग रहा हूँ सहज सहज काम सारे। तेरे तै कितनी बार कह रखी है, काम नै काम समझा करे। भाई, करण ते लाग रहा। के करण लाग रहा है? तड़के लाग गया था, झाड़ू पोछा सब काम निपटा दिया, इब इनमें पाणी देण। दिखा है तेरा पोछा, ये देख कितना डंगा पड़ा। तो भाई, हवा कितनी चलण लाग रही है, बाहर तो उड़ के आ गए, मन्ने तो साफ कर दिया तड़के 6 बजे। हम साफ करेंगे फिर इसने। सांझ ने फिर मार दूंगा पोछा। यो अड़ंगा यहाँ सांझ तै न्यू पड़ा रहेगा। अरे भाई, मैं इन्हें साफ कर दूंगा, पर तू मेरी गेल्या इसा कर देगा साफ। मेरी गेल्या आए वो, इसा क्यों मेरी गेल्या तम बर्ताव कर रहे हो? आखिर मैं इस घर का बड़ा बेटा हूँ, थारा बड़ा भाई सूं मैं, तेरा बड़ा भाई सूं रे। हैं? के कहूँ मैं इसते? अरे बेटा, एक बात बता। इसने प्यार की भाषा में बेटा, बेटा किसा कह रहा है तू? छोटा भाई, छोटा भाई बेटे बराबर होया करे। हो रहा है बेटा, बेटा तेरा। अरे माँ बाप मरे थे ना, जब वे नू कह के मरे थे कि छोरे ने कोई तकलीफ ना होण दिए। मन्ने तेरी खातर अपना सारा जीवन घाल दिया, मन्ने ब्याह ते ही नहीं करा, सिर्फ तेरी खातर करा। ओ तेरे प्यार में कमी है। हमारे खातर। तेरे तै बड़ी तकलीफ सै इस घर में को? अरे भाई, अरे तू तो उल्टा बोल्या ही करता। अरे बहू ने तो समझा दे, आखिर इसका जेठ लागू हूँ मैं। इसके ने आंगली करण की जरूरत नहीं है, ना गद्दी मारूंगा। तेरी हिम्मत किस तरह हुई यार? हैं? किस तरह पटर पटर बोलण लाग रहा तू? शर्म कोनी आंदी? अरे बहू, पटर पटर भी मैं बोलूं सूं के? तू जबान मत लड़ावे। भाई, तू क्यों गुद्दी पकड़े है मेरी बार बार? मैं सारा काम करण लाग रहा भाई, मैं के ना करता इस घर में? कुछ भी ना करता तू, फ्री की रोटी तोड़ा है। फ्री की रोटी क्यों तोड़ूं? तड़के लागू हूँ माड़े गधे की तरियां काम। हमने बेरा तू कितना काम करे, कितना नहीं। अरे रुक जा, स्यान करे जा सारी हाण। स्यान करे के तू मेरे ऊपर, तड़के लाग गया था। आ भाई, तू एक बात बता ना मन्ने। अरे छोटे भाई, तू या सारी दुकान ने संभाल रहा, तू फैक्ट्री ने संभाल रहा। आ भाई, मन्ने भी थोड़ा काम सिखा दे, तेरा हाथ बटा दिया करूंगा। तेरा जो काम हो कर ले ढंग तै, कर ले क्या उसने? ये पौधे देख सारे सूख गए। तो मैं ते इसमें से टाइम तै पाणी गेरे ना, ये सूखते नहीं। हाँ। तो मैं ते टाइम ते गेरा। हाँ, और मन्ने सुखा दिए, आग बाळ गया मैं इन धोरै। ठीक सै भाई, मैं कर लूंगा। कर ले, कर ले, यानी कर ले। यो कोनी समझे। छो मनाओ, कर लूंगा। भूत बात तो कोनी माने। भाई, मन्ने तेरे ते कितनी बार कह दी, भाई, इसने कह दे, या बहू मेरे आगे उल्टी नहीं बोलेगी, मेरा जी दुख है। उल्टी, उल्टी नहीं, जब तू न्यू बोलेगा ना, देही पे खाल नहीं छोड़ूंगा। ए, ध्यान राख लिए, थोड़ी बात ना घणी समझ लिए, आगी समझ में? ठीक सै भाई। आंख्या में के जी ना काढ लाऊंगा किसे दिन, जाणै है तू मन्ने। बड्डे भाई ना आंगली दिखावे है, ठीक सै। परमात्मा, तू नौकर की जगह। परमात्मा देखण लाग रहा है सारी बातां ने। बेकार है। अरे मनुष्य भी मैं। पर दिन सर पर चढ़ता जा है। हरामखोर है। अरे मनुष्य भी मैं हो गया, मनुष्य भी मैं हो गया के? मनुष्य, मनुष्य नहीं तो मन्ने मेरा बोबरा खा। के तेरे एक दुकान पे जाना था, दिमाग खराब, रोज का काम है तेरा, रोज का। एक दिन भी सौखा लिकड़न देता होता इस घर में। तो मन्ने भी ले चल कर दुकान पर, तेरा को मैं काम करवा दूंगा। जो कर ले तू। मैं यो काम करण का हूँ। अरे कोई नौकर ला लो, कोई माली ला लो, तुमने मैं माली बना दिया इस घर का। तू नौकर तो घाट सै। हाँ। हैं? आखिर नौकर ला लो। अपन रिंगण की जरूरत नहीं है हमारे आगे। तेरे इन आंसुआ का ना मगरमच्छ आया का म्हारे पे कोई असर कोन्या हुआ है। अरे चल। आजा। कर ले काम ही बे। कर लूंगा, जाओ भीतर जाओ। हे भगवान, इसा जुल्म होया करे, क्यों कती मेरे नाम की तेरी आंख बंद होई पड़ी सै, के मैं देख ले मेरे कान्या भी, मेरी किसी बेकदरी हो रही सै। देख इस घर में क्यां की कमी सै के मन्ने गधे की तरियां काम करया, मेहनत कर कर जब मन्ने और घर बना दिया, और ये मन्ने इस घर में जगह नहीं दे रहे। अरे दिल में तो जगह दे लो, घर में तो ना दो। कोई बात ना भाई, कर ले काम बनवारी, दो टाइम के टूक तो थ्याए जाएंगे ना, तो इतने धक्का मार के ही घर ते बिता देंगे। ने काम वाली ने बनाई नहीं के रोटी राटी? को बनाई नहीं थी। फिर उसते कह दिया कर तू। के कह दूं? समझा तो ली कई बार, टाइम तो कदे आवे ही कोनी। पहला और घरा का काम करके जब आओगी उरे। सारी हाण दिमाग खराब रखा है ना ये। असल में ये छोटे मोटे लोग हुआ है ना, ये म्हारे जिसे आदमी आने हुआ फायदा ठावा है। कि मैं समझे कोन रही। हद हो है यार, जिसका मतलब, जिस माणस का जो काम हो तो काम तो अपणा ईमानदारी तै करणा चाहिए। अर फेर इसती मन्नै इतनी बार कह राखी है, सबेरे पहला म्हारा आ जाया कर, बाद में और घरां में जाया कर ना। हाँ। तीन चार घरां का काम करके जब आवै है। Our new है यो बनवारी भाई बण रह्या यो म्हारा। करणे का ना इसने तो कति दिमाग खराब करके धर राख्या है, कोई काम भी ढंग तै कोनी करै। इसका मैं किसे दिन इलाज बांधण नै हो रह्या हूँ। कामचोरी तो करै है, काम भी जो करै है वो भी। मन्नै यो फूटी आँख नहीं सुहांता। काढ दे ना घर तै इसनै। टाइम आण दे स्याणी, ना तो गाम राम में न्यू बात फैल जाएगी कि एक कदम काढ दिया। इब मैं अपणे पायां पर खड़्या हूँ। यो है ना। दो तीन दुकान में थोड़ा वर्कर वर्कर, एक बार यो धंधा हजम लेण दे। संजय भाई। ले, आगी पनौती। संजय भाई। तू पहले की बात, इस आड़े सोफे बैठण की औकात है तेरी? वो क्या है? भाई, मैं न्यू कह रहा था, एक 200 एक रुपये दे दे ना। के करेगा? भाई, कुर्ता ल्याऊंगा, देख, सारा पाट्या पड़्या है, देख। मन्नै ठेका ले रखा तेरे तेरी औकात है नया कुर्ता पहरण की, और वो भी 200 रुपया का? ए बहू, यो एक का कुर्ता तो सै मेरे धोरै, इसे नै धो धो के पहरे जाऊं। दो तो कुर्ते कम तै कम होणे चाहिए, एक धो दे, दूसरा पहर ले, हैं? प्रेस के पर आ जूता ना, हैं? लीलन कंपनी में पड़वा ल्याऊं। जाके अपणा काम कर ले। हाँ भाई संजय, एक बात बता, म्हारे फैक्ट्री में पैंट, बुरशर्ट, पजामे, कुर्ते सब किमे सै, एक कुर्ता नहीं दे सकता तू मन्नै? फैक्ट्री तेरी कोन्या वा, फैक्ट्री मेरी है। तो मैं न्यू बांटण लाग गया मैं, न्यू तो चाल लिए कारोबार। तो मैं तेरा भाई कोन्या के? तू मेरा कुछ नहीं लगता। तू इस घर का नौकर है बस, या बात मत भूल्या कर। ए बहू, मैं घर का सदस्य कोन्या के? मैं घर का बड्डा छोरा कोन्या के? तेरा बड्डा भाई कोन्या के? तेरा जेठ कोन्या के ए बहू? घणी बातां के छोतकर मत तारै। आगी समझ में? तेरी के औकात है, तन्नै अच्छी ढाला बेरा है, म्हारे मुंह तै सारी मत कुहावै। मेरी के औकात सै, मैं अच्छी तरियां जाणू हूँ, तन्नै ढकण खातर तो लत्ता चाहिए ना। तो ढक रहा ना। ये पाट्या पड़्या सै, यो कै एक दिन चलेगा? देखिए बहू, कै एक दिन चलेगा? एक और चल जाएगा, जब कति पाट जाएगा, जब आ जाएगा नया। ठीक सै, काम पर ध्यान दे ले, फालतू की बात मत उलझ्या कर। तो मैं काम भी तो करण लाग रह्या सूं। एक कुर्ता ही तो मांग्या मन्नै, कौन सा जमीन जायदाद मांग ली? कांता हो ना काम वाली, वो मेरे पुराणे पड़े होंगे, उनमें तै एक आधी टी शर्ट शर्ट सी दवा दिए, इससे कह दिए, मिल जाएगा तन्नै। ठीक सै भाई, पुराणा ही दे दिए, दे दिए पर। हाँ, जा, अपणा काम कर ले, लिकड़ जा मेरी आंख्यां आगे तै। ठीक सै। रोज की रोज यही ड्रामे हैं तेरे, कदे किमे दे दे, कदे किमे दे दे। देख्या? दिमाग खराब करणा इननै भी बस। ले, जब मुंह ठा कै आ जाएगा। ये सुख तै जीण कोन्या दे। ये न्यू सोचै हैं दोनों जणे क्यूकर खुश हैं, क्यूकर अपणी बढ़िया लाइफ जी रहे हैं। इसे बात का तो दुख हो रहा है इननै। यो भी न्यू सोचै है, जो आड़ै सोफा पर बैठूं, बढ़िया एसी वाले कमरे में सोऊं, इसनै इसकी औकात का ना बेरा ना, अर ये दिखाणी पड़ेगी इसतै। बकवास करे। अरे कर्म होणे चाहिए सोफा पर सोण खातर। हाँ, इसके इसे कर्म किते, नौकर किते का। आजा। चलो। लेट हो गया आज तो। आड़े बैठे हो बाबूजी? भाई, कित जाऊंगा? किमे काम धंधा कोन्या? काम धंधा कर दिया। के कर दिया? भाई, लत्ते धो दिए थारे सारे, और के काम धंधा करूँ, यो रह रहा। बे लत्ते धोण का काम है के? क्यों म्हारी छाती पे मूंग दलण लाग रहा तू? और के रह गया? मन्नै बताओगे जब तो करूंगा। सुबेर सुबेर क्यों माथा गरम करण लाग रहे हो? चलो। के काम रह गया, मन्नै बता। वो रोटी कौन पोऊगा रे? रोटी, झाड़ू, पोछा। रोटी मन्नै न्यू सोची, एक तेरा आज व्रत सै मेरे भाई, तू व्रत करया कर एकादशी का। हाँ, मैं व्रत तो ही हूँ आज, है। तो मन्नै तो न्यू लगा आज एकादशी है। तेरे घर में मैं हूँ के? या कौन है? ये बना दूंगा जब, छो में क्यों आओ भाई? ये बना देगा, ये तब आने जाऊं मैं। ठीक सै भाई। तीसरी दुकान करी, उसका उद्घाटन है। तीसरी दुकान ले ली? हाँ। देख के राजी होया है, तूने इस खातर लियो। ठीक सै भाई, जाया, मैं भी चलूं के उद्घाटन पे। अरे पड़्या रे। ले चल, उड़ै कर देगा साफ सफाई। अरे कर दी साफ सफाई इसने। बेरा जिसी साफ सफाई करेगा यो। इसकी बस आ जाती धरती में तो खो दे हमने यो। भाई, मैं करे पाऊंगा सारा काम। जाओ भाई, तम आराम तै जाओ। ढंग में। सुथरे माथे तै जाओ भाई। एक एक काम, सफाई तो होणा चाहिए पूरा। हाँ, ठीक सै बहू, सारा काम हो जाएगा भाई, तम जाओ। चल। आजा। के कहूँ हूँ? ध्यान तै। हो जाएगा भाई, हो जाएगा। दूध की थैली लिया हूँ, आण नै हो रहे ना, तो अंते बक्कल तारेगा मेरा। आपका नाम तो संतोष है ना? हाँ जी, आपने के बेरा? पार्क के कोने पर रह्या करो ना आप? रहूं तो हूँ जी, आप इतना कुकर जाणो हो मेरे बारे में? मैं जो आपके बराबर में वा डेयरी है ना, मैं वो डेयरी पर तो दूध लेण आया करता और आप भी उड़ै दूध लेण आया करते। आपके ध्यान कोन्या, मेरे ध्यान आ गई, आप देखते। क्यां के ध्यान राखां जी, कर्मां नै रोवां हां, करां हां टाइम पास। के बात होगी? बात तो जी बस न्यू ए, के होणा था। के बात, कोए तकलीफ सै के? एक होवै तो देखे नै, भगवान नै लिखी तकलीफ राखी है सारी। तो मन्नै बताओ, देखां मैं आपके कुछ काम आ ज्यां के, मैं मदद कर दूंगा। के मदद करोगे जी आप, करण आळे नै कोनी करी नै। के बात हुई, आप मन्नै खुल के बात तो बताओ। बात तो जी न्यू सै, घर क्यां नै ब्याह दिया था, दिया सारा किम्मे था परिवार, बस एक बाळक की कोनी होई, इस वजह तै घर के दुखी राखे हैं सारे। वो तो छोड़ के चला ही गया, दूसरा ब्याह कर लिया उसने। अर रहगी सासू, सारा दिन तो घर का काम करूँ हूँ, दो टाइम की रोटी देणी भी महाभारत हो रही है उन खातर तो। फिर इब आपके बाळक ना होए तो इसमें आपका के कसूर है? इब जब परमात्मा नै नहीं औलाद दी, अर तो इसमें आप के कर सको हो? या बात कोई अपणे हाथ थोड़ी होया करै। आप समझो जी या बात, वे तो कोनी समझदे नै, उन्नै तो छोड़ के बस जांदे रहे। अर ठोकरां में जीणा है तो मन्नै जीणा है, बस सारी उम्र का सुबह शाम सासू के ताने सुणूं हूँ और घर का काम करूँ हूँ, बस ना, या रह रहा है। बहुत गलत बात सै, बहुत गलत बात कर राखी उन्नै आपकी गेल्यां। इसा थोड़ी होया करै। अरे पहले अपणे छोरे नै ब्याहो, फिर दूसरी नै अपणे घरां लेके आओ, बिराणी जाई नै। अरे वा तो हाथां पर राखण की होया करै ना, अर उसकी गेल्यां या बेकदरी अर या बिरान माटी करण लाग रहे सैं वे। उन्नै शर्म आणी चाहिए। इंसानियत नाम की चीज ए कोन्या के कती उनके मां? डरता होते जी, राम नै लिख के यही राखे कर्मां में। माँ बाप थे, वो भी एक्सीडेंट में खत्म हो गए, परिवार में कोई कोन्या। इसे करके ये फायदा उठा रहे हैं भई कित जावेगी, पड़ी रहेगी उरै ठोकरां में। फिर किमे काम धंधा करया करो के आप? हाँ, घरां में थोड़ा बहुत झाड़ू पोछा कर ल्यूँ हूँ, इसे काम खातर ही जाऊँ थी, और तो वा बूढ़ी रोटी थोड़ी दे है न्यू। पर आप चिंता ना करो, देखो मेरे कान्या देख लो, न्यू कह्या करै हैं, दूसरे का दुख देख के अपणा दुख कम लागण लाग जाया करै। मैं भी दुखी सूं, मन्नै भी कोई घणा सुख ना है। आपनै न्यू लागता होगा कोठी में रहूं मैं, पर कोठी में कुत्त्यां की तरियां बांध के राखे हैं मन्नै, टाइम पे टूक भी नहीं देते। यो एक कुर्ता, यो एक कुर्ता सै मेरे धोरै, इसतै न्यारा मेरे धोरै लत्ता नहीं तन पे, अर ना मन्नै ल्या के देते। थप्पड़ मारै है मेरा छोटा भाई मारै है, वा बहू, वा मन्नै धमका दे। अर तो आप के सोचोगे, आप एकले दुखी सो, मैं भी दुखी सूं। अर चिंता मत मानो, यो ऊपर बैठा सै ना लीली छतरी आळा, सबकी रुखाळ करै है यो। बेरा ना जी, के लिख राख्या इसने, कर्मां में फोड़े लिख राखे हैं, वो तो मिलण लाग रहे हैं, आगे की वो ही जाणे के है अर के ना। सारे काम ठीक हो जाएंगे, आप है ना चिंता ना करो, ठीक सै? चिंता ना करो, मैं फेटता रहूंगा आप तै टाइम टाइम पे, और मेरे लायक जो भी मदद होगी ना, वो मैं आपकी कर दिया करूंगा, ठीक सै? बहुत बहुत धन्यवाद जी आपका। चालूं हूँ मैं, जे उस बूढ़ी नै देख लिया नै, फिर चार बात और सुणावेगी, न्यू कहेगी खसम बणांदी हांडै है, तमनै बेरा तो सै बूढ़ी। ना, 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 फिर तो आप जाओ, ठीक सै? राम राम। बता बनवारी, दुनिया दुखी सै, तू के एकला ए दुखी सै? और गाड़ी लॉक कर दी थी? कर दी, चल। आ जा तै। देख। बनवारी, ए भाई। उरे नै आ जा तू। आ गया। तेरा दिमाग खराब हो रहा है के? या राही में गेर राखी। अरे देख, बाबूजी केले खाण लाग रहा है। अरे, अरे, तन्नै शर्म कोनी आती? देखिए, गाम में नाली टूटण लाग रही, अरे मैं पड़ गया होता पाँव उलझ के। जब चोट लग जाती, कौन भुगतेगा? गलती होगी, ठा के धर दूंगा भाई। घर का एक काम भी कोना करा रहा तू, एक काम भी कोना करा रहा घर का, हैं? अरे तू मेरे मारया क्यां तै करै रे, तू छोटा रे यार। मारण के काम करे है? के ना करया मन्नै थारी खातर? यो देख के कर रख्या तन्नै। अरे देख के घणी बड़ी गलती होगी, ठा के रे ले धरती। तो पहले क्यों ना धरी? न्यू धरया करै रे। ओ, बेशरम है। ले भाई। दाऊं तरिया लपेट के धरया कर उसनै, टूट जाएगी वा न्यू। फिर की कोनी आंदी, रुपये लागे हैं। डस्टबिन में डाल। ले भाई। ले भाई, आड़ै आ जा रे, आड़ै आ जा। जब एक काम तेरे तै सौंप रख्या, घर की साफ सफाई, सारी जिम्मेवारी तेरी है, तो अपनी जिम्मेवारी नै जिम्मेवारी समझता क्यों ना? अरे कर लूंगा मेरा भाई, कर लूंगा। कद कर लेगा? बहू, 2 मिनट ही बैठा था, केला ही खाया, तड़के का रोटी भी ना खा रहा मैं। थारी ए बाट देखूं था, जोड़ बै तम आओगे जब खाऊंगा। केले भावैं इसनै, जणू फ्री के आवैं हैं। रुपये लागे उनकै, समझ गया? अरे सै औकात तेरी, सै के तेरी औकात केले खाण की, सै? अरे भाई, मन्नै तेरी खातर कितना करया रे, गधे की तरियां कमाया रे, अरे काले बळद की तरियां कमाया, अर मन्नै तू पढ़ाया लिखाया। तो शान कर दिया, दुनिया पढ़ावै है। भाई, तू पहले ना था इसा, पर था करे पाछे इसा होया है। के सिखा दिया रे इसने? के कहणा चाहवै तू? अरे, के कहणा चाह रहा तू? ढोंगी। इसके सामने बोल लगा, इसके सामने बोल लगा तू। मार एक दो और इसके, जब अक्कल आओगी। झूठ कह दी। अरे के कमा दिया तन्नै? के कमा दिया? तेरे पै अपणा कुड़ता तो इसा समाया नहीं जाता। हाँ। अरे तू मेरे खातर के करेगा? अपणी मेहनत तै या कोठी खड़ी करी है, आगी समझ में? भाई, सारा खेत का कौन करया करे? खेत का, क्यार का, डांगर का, ढोर का, सारा मैं ना करूँ। घर की साफ सफाई के ना करता भाई? तू मन्नै दुकान में लेके चल, तेरे गेला दुकान में भी हाथ बटवा दूंगा मैं तो। अच्छा, यो दुकान में जाण के सपने देख रहा है, तेरी औकात कोनी दुकान में जाण की, समझ गया? यो तो मैं समझ गया, मालिक बनने की सोच रहा है। आड़े कूड़ा गेरेगा तू। मन्नै कित तै मालिक ना बनना भाई, मन्नै तो टाइम के टूक टूक दिए जाया करो, पर मेरा मारा मत करो रे। तो पिटने के काम मत करया कर। आगे तै आगे नुकसान करी जागा। के नुकसान कर दिया मन्नै? तन्नै न्यू बेरा है, इब हम दुकान पै तै आए हैं, आए घर में बड़ते तन्नै दिमाग खराब करया, हैं? रोटी भी नहीं बनाई होंगी अब तक। रोटी बना राखी सै बहू, पर मन्नै न्यू ना खाई थी। एक तम आओगे ना जब तमने खुआ कर जब खाऊंगा। देख, देख कितना है। एक केला कोनी, खाया था बस, वो कोनी इतना शाणा तू जितना बनने की कोशिश कर रहा है। भाई, रोटी खा लो, चाल, सो मना। खुआ दिए मेरे तै तो फुलके तन्नै। ना भाई, चाल। हरामखोर। सब्जी भी बना रखी है। न्यू देख ले, कोट बड़ा हो रहा, धोळा डाढा हो रहा तेरा, बेशरम है। फिर भी अक्कल कोनी, लक्षण कोनी किसे चीज का। छां में क्यों आयो? गर्मी में आयो, तो भीतर बैठ लो थोड़ी बार पंखे में, जाओ। बैठा दिया तन्नै पंखे तले। चल। जी तो ऐसा करे, तेरे खून नै पी जा मैं। कोनी सुधरै यो, न्यूए रहेगा, चल। चलो, एसी का बटन दब साइड दे ही। मेरे तै इसी के गलती हो जाए, बता। या तो कोई इतनी बड़ी बात भी ना थी। नलकी नै तो ठाके मैं ये भी लपेट के धर दूंगा। यो तो बेरा ना मेरा मारे जाए, उठते कर बैठते कर। के करूं मैं? या नलकी संभाल लूं ना तो फेर मारेगा, बक्कल तारेगा मेरा। आज शॉपिंग करके मजा आ गया है। मेरी लाई, कै शर्ट लाई? चार? चार। ठीक है। चार तेरी ले आई, तीन मेरे ले आई। सही हो गया। और मैं न्यू कहूँ था, मैं जूते जूते भी तो लेकर आए, हाँ। ले आए हैं क्या? और उसके कितना था प्राइस? 11,000 रुपये। ले आई ना? ले आई। ठीक सै, और बता दे, क्यां की चीज की कमी हो तो, तन्नै कमी नहीं रहनी चाहिए इस घर में। क्यां की कमी कोनी मन्नै, आगे तै आगे चीज मिलने लाग रही जब। बस जब, मतलब देखिए, अपनी जिंदगी कितनी मौज में है ना। मस्त। अच्छी बढ़िया कोठी। बस एक सिरदर्दी है। किसकी? पोतरा भाई। इसने कर दूंगा इसका काम, कर दो। इतना अपना फ्री का नौकर है, काम ले जाना बावली। सिरदर्दी घणी करे है। सिरदर्दी तो करे है। ढंग तै काम कोनी करे एक तो। भुकवाई जा 24 घंटे। इसका इलाज बांधना कल तो, आज सुबह जब आप आए दोपहर में, पड़दे पड़दे बच गए, नहीं तो लाग जांदी चोट, बेरा पड़ जांदा जब। सुनाई तो थी तेरी आंख्यां आगे इसकी बतेरी, पर बेरा नहीं माणस का ये लापरवाही बहुत करे। ये के करण आ गया? भाई, एक बात करनी है तेरे तै। हाँ, कर। भाई संजय, मैं ना न्यू चाहूँ इस घर में ना एक सदस्य और बढ़ जा। के मतलब? के कहण लाग रहा है? भाई, छो में ना आइए संजय, मैं न्यू सोचूं हूँ अक मैं ना ब्याह कर लूँ। हैं? बुढ़ापे में तेरी शर्म बाज रही है, बन्नो ले आओगा यो। अरे बेशरम आदमी। अरे अपने छोटे भाई तै या बात कर दिया, तन्नै शर्म कोनी आई? तेरा धोळा डाढा हो रहा, इस उम्र में तन्नै कौन अपनी छोरी देगा? बाबू का बतेरा व्यवहार था, बहुत नाम चाले है आज भी, बाबू के जाए पाछे भी नाम चाले है। और उसने तू डबोन लाग रहा। मैं डबोन कड़े लाग रहा भाई, मैंने बात करी है किसे की गेला, कोई बताओ था। बुढ़ापे में किसे के बहू आंदी देखी है के? अरे तो मन्ने तेरी ए खातर ना करया इब्ती ब्याह, ना तो मेरा तो इब्ती हो ले है ना। मन्ने तो तेरी खातर, कदे तेरे प्यार में कोई बंटवारा ना हो जा। मन्ने तो भाई, छोटे भाई, मन्ने तेरी खातर नहीं अपना घर बसाया। पर ये मैं न्यू सोचूं सूं, अक देखे मन्ने सहारा हो जाएगा बुढ़ापे में, किमे रल मिल के वा कर लिया करेगी, किमे मैं कर लिया करूंगा। अरे थारे नौकर सारे, थारे घरां, थारे टूकां पर, थारे पायां में, कदमां में पड़े रहेंगे। अरे भाई, मन्ने भी बसा लेने दे, तन्ने बसा रख्या है, मैं एकला के करूंगा रे? ब्याह का भूत सवार हो गया इसके तै। दिन ना तोड़े जानते इस पे अपने। अरे ठीक है। तेरे वृद्धाश्रम पड़े हैं, उन बड्डे घर जाइए, कट जाई तेरी जिंदगी। अरे वृद्धाश्रम में जिसका घर रहा, जिसका छोटा भाई रहा, अरे जिसका छोटे भाई की घरआली, अरे मेरा तम सारे मेंबर रहे इस घर में, अरे मैं घर छोड़ के वृद्धाश्रम में। अंग्रेजी भी आवे इसने। दुनिया तेरे ऊपर थूकेगी, अक अपने बड्डे भाई ने वृद्धाश्रम में गेर आया, और मैं तो थारे टूकां दुनिया के कहवेगी, के नहीं कहवेगी, उसकी चिंता थम ना करो, ठीक सै? हमने फिक्र है। ए बहू, तो फिक्र सै तो फिर मेरी भी थोड़ी फिक्र कर लो ना, मैं एकला क्यूकर के फिक्र ना करदे तेरी? घरां टूक तोड़न लाग रहा है, और क्या चाहिए तने? टिकट कोना मिलते तने टाइम पे। तो ये थोड़े हैं, ये प्रथा करेगा तू। फिर भाई काम भी तो करूँ सूं, के काम नहीं करता के मैं? फिर स्यान करे काम करे तो मेरे ऊपर? स्यान करे के? भाई मैं हाथ जोड़ू हूँ, मैं थक लिया हूँ एकला रह रह के। भाई मन्ने या जिंदगी खाण ना आवे, मैं मर जाऊँ किते रेल तले कट के, मन्ने कर लेने दे। धमकी और दे मरण की, देख ना। ना भाई, धमकी कोना देता, पर मन्ने न्यू बेरा है, मैं मर गया तू ना। मरे भी कोनी, म्हारी छाती न्यू फूकेगा। इस राम तो कोन मरा तू। एक मिनट। मेरे धोरै भी आओ था। हाँ, कोई बात कोनी। हाँ भाई साहब, ठीक सै भाई साहब, पहुंचवा दूंगा मैं। ओके। ए बहू, ए तू समझाए। के समझाऊं? भाई मेरे पे एकले पे है ना, मन्ने यो जीवन खाण ना आवे सै। तू चाहवे के म्हारे तै, न्यू बता दे वैसे। मैं न्यू चाहूँ हूँ अक मेरे सहारे किसे और का भी जीवन बन जा, और हम दोनों है ना थारे चरणां में अपना जीवन गाळ दे, थारी सेवा कर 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 दो टाइम के टूक खाए जावां। सही कहे, न्यू तो लियावां। जब तू कहे है तो मन्ने के दिक्कत सै? ठीक सै, जिसने बहका रहा है ना तू, ले आइए जा। मेहरबानी। हाँ, हो रही है मेहरबानी, जा लेकर जा। बैठ जा सैनी। न्यू है, लिया होगा, उड़े पुराने में गेर देंगे, उड़े पड़े रहेंगे, काम कह देंगे, सारा करना पड़ेगा। बस फिर। है कि नहीं? काम खातर तो मन्ने कही है, और खाए जाएगी दो रोटी, वह भी म्हारा तो कितना नहीं फर्क पड़ता, पर न्यू है, जिसी आवेगी काम भी तो करेगी। यो इतनी बड़ी कोठी, इस पर साफ भी ना होती सारी। जब भी तो सब दिन लगे रहे। दोनों लागे रहेंगे। हाँ। काम करी जाएंगे अपन। हमने तो फायदा ही है, हमने के दिक्कत सै। ये इसमें तेल गिरवाना पड़ेगा, देखा। इसमें? हाँ, यो कट कट लाग गया बोला। नहीं, बतलाया था मैं 38,000 रुपये का यू। हाँ, तो इसमें तेल गिरवा बढ़िया लगा ना, जो शाम सुम ना इस पर बैठ जा अपना आराम तै ना। अरे या देख आड़े का सारे का घास लगवा दी। ये चार पांच पेड़े हैं ना, हाँ। इनकी और इस कह दूंगा, इस बनवारी तै मन्ने की सारी सफाई करवा दे। हाँ। अर परे नुआ खोरे हैं, उनने ठवा दूंगा, फिर कति एक नंबर की कोठी हो जाएगी, है कि नहीं? करवा ले काम इस पता गाजे ते। वो गाड़ी की सर्विस भी करवानी थी यार, दे मेरा तो दिमाग फिर जाया उड़े। कड़े के जाया यार? अंदर मत काट। हाँ, बोल। ये 3,14,000 किसने क्रेडिट कर दिए? देखिए एक बार। चेक कर, मन्ने के बेरा, नाम आ जाएगा। अच्छा, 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 वहाँ आए हैं तो उसके फार्म हाउस पता नहीं लेने थे। वो किस जा रहा है आज बनवारी? कह के कोनी गया था काल। फिर माँ आज जाएगा वो? वो तैयारी में फुल। बेरा है ना। के सोच रहे हो तुम? मैं तो मान ले भी ना 20 दिन का टाइम लेता होगा। ना, सुबेरे नहा धो के गया है। तो तै तक है, गया था के मतलब? आजा संतोष। हाँ। हैं? अरे ले, आए गए। माला मुला ही पहर रहे हैं। देखिए वो। कहूँ ना थी मैं। अरे बनवारी। हाँ भाई। आज से कर लिया मेरे हरियो काम तो। भाई करना था, करना था। इसमें आज अर काल के, मैंने तो बता दी थी, तन्ने भी कह दी थी। तो ठीक थोड़े बहुत दिन तो डट जांदे। या है के तेरी वा हुरकी परी, जिसने न्यू कहा था तू जीवन साथी? तो फिर इसने तो तेरे तक मैं कही भी कोनी, इसके पाछे भी क्यों लाग लिया? अरे ये पाई तने। गोबर तो खाओगा, कम से कम हाथी का तो खा ले, पेट भर जाए। के टोह के लाया तू इसने? हाँ। इसने साथ की जरूरत थी, या भी बहुत ज्यादा बदकिस्मत सै, इसके भी कर्म खराब सै। हाँ, थारी थम्मे साथ की जरूरत रह रही है। तो बहुत दुखी थी या, मेरे सहारे इसका भी टाइम पास हो जाएगा, इसके सहारे मेरा हो जाएगा, दोनों थारे जूते में दाल घाल घाल खाए जावांगे। बता, दो टाइम का टूक चाहिए हमने तो, तम क्यों छो मारे हो इसने? पहले दिन तो इसे हमने पाटे क्या घर में। तो कोनी बताई, अक काल ले जागा तू। अरे कम से कम न्यू तो बता दे है कि मैं काल जाऊंगा। अरे तो भाई, जब तमने हाँ भर दी, अरे तमने आज लाया, काल लाया, परसों लाया, बात तो बराबर है। अरे फिर आज जाण तै पहले तन्ने बताई भी कोन्या। भाई, मन्ने तम देखे थे, तेरा फोन ना मिला, बेरा ना तू बाहर की जा रहा था। फोन तो वायरलेस ले रहा है घणे। अक तन्ने फोन मिलाया म्हारा, म्हारा नंबर भी याद है तेरा? भाई, बकवास मारण लाग रहा है। भाई, नंबर याद है मन्ने तो है ना, साची बूझे ना, तन्ने सोची थी थारे दोनों आती सरप्राइज दूंगा मैं, तो जब चला गया था थारती बिना बताए। अच्छा, हम तेरे सरप्राइज की बाट देखां हैं, कोड बा होगा, कोड बा देगा तू। के नाम है इसका, मोटी का? संतोष नाम सै इसका, और मोटी नहीं, या जेठानी सै तेरी। हाँ, जेठानी सै या। न्यू ना करया करो तम, कम से कम ये तो पूरे रंग चा कर रही किते मेहंदी मूंदी भी है तो। ओ देखे ना मेहंदी इसकी। तो ब्याह में मेहंदी ए लावेगी भाई, तू किसी बात कर रहा है? तम एक बात बताओ मन्ने, कौन सैं ये दोनों? उरे बेइज्जती करवाण खातर ल्याए थे के? ओहो। इसी बेइज्जती तो मेरी घर में हुई ना थी उड़े। इज्जत सै थारे? आई बेइज्जती आली चाल के, आगी मुंह ठा के। इसी इज्जत होती ना, तू बुढ़ी हो रही, ये बुढ़ापे में ब्याह ना करवावे, यो काला मुंह करवा के आण बड़ी म्हारे घरां। रुक जा ना, के काला मुंह करवा दिया? ये किसे किस्मत में के लिख राख्या, वो ऊपर आले के हाथ में सै, ना के थारे, ठीक? अरे भाई, काला मुंह के करया या? इसने कोई गलत काम करया है? ना, घणा बढ़िया काम कर दिया तमने, सारा गाम शाबाशी दे है। इज्जत का झंडे बांध दिए तमने तो। के झंडे बांध दिए बहू? इसका तो बोला है ना, बोलण जोगा सै ना तू बेशरम है। बुढ़ापे में काला मुंह करती है ना, तमने शर्म ना आई? दोनों रांडी रंडवी आ बड़े तम आड़े। दोनों के दोनों एक से सही है। भागवान, कोई बात ना, यो मेरा छोटा भाई सै। आपका छोटा भाई सै? हाँ, कोई इतना बोला है। कोई बात ना, लक्ष्मण बरगा है। अच्छा, काली जीभ की तो, तू बतावेगी म्हारे तै कितना बोले है, कितना ना। भाई, जो तन्ने कहना है, मेरे तै कह ले। आई ना, आ गी ना, ना धक्के मार के 1 मिनट में घर तै बाहर बगा दूंगा। अरे भाई, आई ना मिनट कोनी होई, कुकर चप्पड़ चप्पड़। अरे तुमने जो कहना मेरे तै कह लो रे। अरे मेरे तै कह लो, इसने कुछ मत कहो। के कह ले? इसने आई ना 5 मिनट भी ना हुई, पाए तै धरया सै इसने। अरे तुमने कम से कम इसका कोई स्वागत सत्कार करना चाहिए था, तुम इसने गाल देण लाग गए। काली मुंह। लाग आरती के तारेंगे इसकी, वा के कहा करे, के कहा करे स्याणी, बता ने। के? आरती। कितने निस्कार था तारा आपा जोट का। भाई, इसा है संजय, तमने जो कुछ कहनी हो ना, मैं हाथ जोड़ू हूँ, तो मन्ने कह लो, इसने आखिर क्या करानी चाहिए है? जीभ तो पहले मेर देख। ना तू अरे बता। हमारे भी हो रहे होंगे। अरे तन्ने कितनी मेर आण लाग रही है? तू नू बता, तेरे घर कोनी आगे पाछे है? तेरे घर के रोकी कोनी, तू मुंह ठा के आगी। फूक ले इस मुंह तै किमे बे। के फूक ले? तमने बोलण के संस्कार भी सै, कम से कम नू तो देख ले, तेरा जेठ सै, तू इतनी बोलण लाग रही। ओहो, यो थारी संस्कारां की देवी। मतलब यो सै के? डट जा तू। डट राखी हूँ मैं तो। ना, जिस तरह आई है ना, उस तरह उल्टी भी कर दूंगी। अगला ब्याह के लिया है, नू बजा के को लिया, जो तू उल्टे पैरां कर देगी। हाँ, तो यो घर म्हारा है। कोई बात नहीं। हम चाहेंगे ना, वो रहोगा आड़े, कदे स्याणी बणदी हो। तो इस घर में मैं भी तो जबान ने लगाम दे ले। ए बहू, तो इसका भी तो हिस्सा होगा इस घर में मैं भी तो हूँ। क्यों जाऊं चुप है? क्यों सुन सका है मैं नहीं? इसने बथेरी सुना ली तुमने। इसने बनवारी डांट लिया, कितनी बोले है। अरे मैं टेक के लाऊंगा। अरे भाई, वो एक बात बता तू, तम मैं ना बोलो हो जबकि, या के बोल रहे हैं, इसने के कह दी था? तू ब्याह कर ले, ये अपनी लुगाई ने नहीं समझा सकता। अच्छा, अच्छा। क्या वो? बड़ा है तो शर्म ना तो देनी। हम कह दे, लुगाई मुंह नहीं लगा। अरे भगवान। वो क्या आदमी है? लुगाई के मुंह नहीं लगता तू। ना, चुप हो जा। शर्म किस बात की है? डट जा। रीना बोल वाली। हाथ जोड़ू, हमने हमारी जगह दिखा दे, हमारा कब अरे जगह दे, उड़ा है, उड़ा चल। हाँ, ले चल। चल उड़े। आ जा रे। चल। चल बेटे, चल। नंबर ले। अरे नू धक्के क्यों मारे भाई? धक्के जाके ना। चल। काम का मंड जाई, बतेरी माला पहर के घूम ली। अरे धक्के मेरी बात सुन लो। आड़े पड़े रहियो दोनों, अपनी जब भलाई चाहो होता है, आगी समझ में? उड़ा काम करना थमने, अर आड़ा सोना। घणा म्हारे सिर पे बैठने की कोशिश मत करिए, कदे न्यू माने मन्ने ब्याह कर लिया, अरे हम एक तो दो हो गए, इब जो मर्जी वो करोगे। हाँ। पहले तू एकला नौकर था, इब तुम दो नौकर हो गए, आगी समझ में? अरे ये ढूंढ का हाल देखिए। कोई काम भी छूटना नहीं चाहिए, सारा काम बराबर होना चाहिए। तो बहू, तुम इसका एक बार ढूंढ का हाल तो देखो, इसमें जा रे लाग रे। फिर लाग रे था। तो इसमें हम रवांगे, आज तक तुमने कदे संभाला कोनी, तुमने हमारे घेर दिए बेकदरे करके। थारी औकात इस में रहने की है, आगी समझ में? क्या के सपने देख रहे थे? तो इसमें कोई बर्तन ना, भांडा ना, रसोई का सामान ना, बर्तन ना। पैंडा फूटा पड़ा हुआ, अपने ठेकेदार में बनाओ चाहे हमारे लेखा, हमने थारे कोई मतलब नहीं है। ना, अरे हाँ। ये तो सपने ले रहे थे, एसी में सोवांगे और अपना ठाट करांगे। हाँ, सुवाऊंगा इन एसी में। दोनों जने तड़के 4 बजे उड़े पाइयो, सारी कोठी की साफ सफाई, खाना बनाना, ए टू जेड काम बिना कहे मना होना पड़ना चाहिए। और टाइम पे। जुण सा काम 1 मिनट भी लेट हो गया ना, फिर जाना है तुमने। पहले एकला पिट्या करता, दोनों पिटोगे। अरे संजय, मन्ने कद थारी नू कही है, अगर मन्ने एसी में सो, बैठक में दोताड़ में पंखे नीचे ताती हवा में पड़्या रहा करता मैं, कद मैं एसी तले पंखा चला था ना? पंखा, इसमें तो पंखा भी कोन्या फेर। ठेका हमने, ठेका है के? चाल बे, जबान ना लड़ाओ घणी। सारा काम आंगलियां बन्या के होना चाहिए। ठीक सै भाई, कर देंगे। चल भागवान, कत्ती सुनेगी इसकी। चल, चल भागवान, कोड बत्ती सुनांगे। देख लिए। ये नु मानना है, जणु ब्याह कर लिया था, तो ही राजा हो गया इस घर का। पर लागे कल तार दूंगा दोनों आगे ने। देखे स्याणी, बुरा मानण की तो जरूरत सै नहीं। मन्नै तेरे तै पहले बता दी थी, मैं कितना दुखी सूं। मन्नै बेरा है, तन्नै तो बहुत घणा दुख आया होगा जब उननै तेरे तै कही थी, लेकिन मैं तेरे आगे हाथ जोड़ के माफी मांगू, मन्नै तेरे तै पहले बता दी थी। पर है ना, दिल में मत लिए इन जगह नै, छोटा भाई सै वो, मेरे बालकां बराबर सै। ना, एक बात बताओ, आप इतना इज्जत सम्मान देण लाग रहे हो, उनका मान सम्मान करो हो, और वो छोटे होके इतना कुछ बोले, आप क्यूकर सहन करण लाग रहे हो? देखे। हो तो सगे भाई ना आप। हाँ, हाँ, सगा भाई हूँ, लेकिन बड्डा हूँ। तो बड्डे ना, बड्डे हो, फिर बड्डे की या कदर सै, नू बताइयो मन्नै। मन्नै मेरे खातर बुरा कोन लाग रहा, जो आपने बोले थे ना वो बोल, वो बुरे लागे हैं मन्नै। भागवान, बड्डा हमेशा बड्डा ए कहवाया करे, छोटे गलती करे, बड़े माफ कर दिया करे, और उस पेड़ की डाली भी सदा झुकया करे जिनका फल लाग्या रहे। ठीक सै ना, तू भी बड़ी सै, माफ कर दे इन्हें, ये बालक सै, आज नहीं तो तड़के इनके सद्बुद्धि आ जाएगी, ये समझ जाएंगे बड़े बुजुर्गां का के मान सम्मान होया करे। कोई बात ना। देख स्याणा, ये दुख तकलीफ तो मन्नै भी घणी देख राखी है, जे यो ही हाल उरै रह्या तो फिर के फायदा, नू बताओ मन्नै। उड़ै कोन्या रे, बखत है ना, सब क्याहें का इलाज कर दिया करे। अर देखे, तेरे धोरै ना खुद का घर रह्या, तेरे सिर पर मैं रह्या, हैं? देख, एक कमरा यो रह्या, यो अपना बरंडा रह्या, बाहर बगड़ रह्या, वा रसोई रही, काट लेंगे जुकर जुकर अपना टाइम कटेगा नू। तू चिंता ना करे, सोले दिन भी आवेंगे, ठीक सै? मन्नै गरीबी तै एतराज कोन्या ना भाई, हाँ कि मैं गरीबी में रहण लाग रही हूँ, इस बात का कोई वो कोनी मेरै, पर जो बोल बोले हैं वे कुकर सुन ल्यूं, वे भी आप खातर, नू बताओ मन्नै। कुकर बोले थे वे, आपने किमे जवाब भी ना दिया, वो हाथ उठाण लाग रहा था आप पे, के अच्छी बात थी या? देखे स्याणी, मन्नै नू बता तू, हाथ ठाण लाग रहा था, ठाया तो कोन्या। एक बात बताऊं के, जो हाथ ऊपर उठा लिया ना, अर मारण में कोई फर्क ना रह्या उसमें, कम से कम उसने नू तो सोचनी चाहिए थी कि हाँ, मेरा बड़ा भाई सै। अर उसकी तो छोड़ो, वा गेल नै आ रही है, उसकी बहू देख ल्यो, वा के के बोलण लाग रही थी, उसनै शर्म ना आती कते? इन्नै तो कोन्या आई, पर मन्नै तो सोच होगी ना, मन्नै तो तेरी सोच होगी ना बावली। मैं एकला होता ना, मन्नै कोई बात नहीं थी, चाहे धक्के मार के मन्नै घर तै तार दे हैं, लेकिन इब मेरी गेल्या है ना, तू भी सै, इब मेरी गेल्या एक पेट और जुड़ गया है। अर तो तेरे भी धक्के मार दिए ना, दोनों जने बैरान हो जावांगे, किसके जावांगे, हमनै कुण राखेगा, कुण म्हारा सै इस दुनियादारी में? जो कुछ सै ना म्हारा, यो छोरा है सै, यो छोटड़ा, हमने इस्से के टूकां पे पलना है। देख स्याणा, मैं बात बताऊं, जिस हिसाब तै ये बेइज्जती करें थे ना अर बोल बोले थे, इस तै अच्छा तो कड़े मांग के खा लें ना, वो भी सही रह है। कितने दिन इनकी ठोकरां में पड़े रहोगे, नू बताओ। इनके भी तो काम करो हो आप। कोई बात ना। यो काम जे अगर बाहर करके इज्जत की रोटी तो मिलेगी। एक बात बताऊं भागवान, मैं बाहर भी चला जा तन्नै लेकर, मैं किते और भी रहण लाग जा, चाहे मन्नै भीख अर मजदूरी कर कर के कमाणा पड़ो, तेरे ती खवाणा पड़ो, मैं तन्नै खवाऊंगा, मैं पाछे नहीं हटता। लेकिन मन्नै बेरा है, मेरे मरे माँ बाप की इज्जत पर बात आ जाएगी। जब मैं घर छोड़ के चला गया ना, दुनिया न्यू कहेगी, अक फलाणे नै अपनी औलाद ती के शिक्षा दी, छोटले नै बडला घर तै तार दिया धक्के मार के। अर ना, नू बताओ, एक घर के उस बचन खातर तम इतनी बेइज्जती करवाई राखोगे? मन्नै कह लें चार बात, मेरै कोई दिक्कत ना है। कोई बात ना। पर जब थारे तै बोले है ना, वा ना देखी जावै फिर। कोई बात ना, इब कोन्या बोले, अर म्हारे तै बोले है तै के दुनिया सुणे सै? किसे नै के बेरा म्हारे घर में क्यूकर रहां, दो भाई आपस में रहे हैं, दुनिया तो न्यू ए जाणेगी सब किमे इनका है, कोठी इनकी, बंगला इनका, जमीन जायदाद, खेत खलिहान, डांगर ढोर, सब किमे दोनों भाइयां के राज रचे है, न्यू कहेंगे। तन्नै कोई कुछ नहीं कहेगा, तू चिंता ना करे, मैं तेरी गेल्या सूं। इबे नू बता, मन्नै आए नै कितनी देर हुई थी, हैं? इसमें इतनी बात सुना दी, आगे के भरोसा ये किमे कहवै कोनी। अर नू बताओ मन्नै, थम नू कहो दोनों भाइयां का सै, भाइयां नै तो वो किमे राखदा कोनी, के थारा इसमें कोई हक कोनी, बड्डे सो तम, क्यूकर बात करण लाग रहे हो पागलां की तरह? कोई बात ना, टाइम पड़े पर सारी बात समझ में आ जाया करे। Our new कहा करे है स्याणी, वक्त आओगा ना, इसके भी समझ में आ जाएगी, ठीक सै ना? अर तू भी घणी चिंता मत ना करे। जब मैं बैठा हूँ ना, ठोड़ पड़्या पत्थर भार्या होया करे। म्हारे घर में रहांगे ना, अर तम बारा बानी के हाँ, घर तै बाहर जाण तै इस घर तै कती दूर हो जावांगे ना। हो, सै भी के इस घर में, नू बताइयो मन्नै। स्याणा स्याणा आदमी नू कह्या करे है, किसे के मार ले थप्पड़ मार दे है ना, उसका घाव भर जाए है, पर जो बोल बोले वो घाव ना भरते कदे भी। मैं तेरी सारी बात मानू हूँ, पर तू है ना मेरे की तरियां दाबा मार जा, जुकर मैं रहूँ ना, नू रहण की आदत गेर ले। ठीक सै, अपना काम करे जावांगे, टाइम पर दो टूक खाए जावांगे। स्याणी, तेरा सहारा सै मन्नै, और मन्नै किसे का सहारा नहीं। अर जै तू इसे बोल बोलेगी ना, अर तो मैं तन्नै लेके कित लिकड़ जा बता, बाहर बैरान माटी है, रलते हांडांगे। मैं जाणू सूं, दुनियादारी देखी है मन्नै, अर तन्नै के ना बेरा बावली कितने दुख सैं बाहर, हैं? आड़ै अपनी छावां तले तै सां। इसी छावां का के करे, जड़ै सुबह शाम गाल मिले खाण की जगह पे। ठीक सै, ले सारी छोड़, नू बताओ, चाय पाणी उसमें सारा धर रख्या, चाय बना ल्याऊं मैं पहला। कोई बात ना, तू चाह ते रहण दे, ठीक सै। मैं पहले ना जाकर दुकान में तै किमे पत्ती चीनी ले आऊं हूँ, बाकी दूध तो सै थोड़ा बहुत। चलो ठीक है, लियो मैं झाड़ू झूड़ू काढ लूँ। हाँ, इतने झाड़ू झूड़ू काढ ले तू। हाँ। ईब तक क्या साफ सफाई नहीं करी है तने? तने नू बेरा है, उठण तै पहला मन्ने बेड पे कॉफी चाहिए, ले नहीं सकती तू? बस ये थोड़ा सा रह रहा है, मैं साफ करके फिर बना के ल्याऊं थी। थोड़ा सा रह रहा है, जब कल कह दी थी टाइम पे काम होना चाहिए तो टाइम पे होना चाहिए, समझ में कोनी आती तेरे? हो जाएगा जी, कि नुए मान जाएगी, किमे ले दे के मानेगी? तो और भी काम करना, मन्ने के बेरा भी आप उठ जाओगे, आपका बेरा तो कोनी था भी इतने जल्दी उठ लोगे आप। तेरे उस आदमी ने तेरे तै बताई कोनी मैं कोड उठ्या करूं कोड बनी, हैं? ना, कोनी बताई ना, बताई होती तो मैं बना लेती ना। तो तेरा पूछण का हक बणे था। तो मन्ने सुत्ते ने कोनी उठाया, मैं बना दूंगी। सुत्ते ने कोई ना उठाया, जबान और लड़ा ऊपर तै। ढंग से साफ सफाई कर दिए रे। हाँ। कदे चालता काम करे, नहीं बना दूंगी तन्ने ठीक। देख लियो, आपके किमे कमी रह रही है तो बता दियो मन्ने, मैंने अपने हिसाब से तो सारी बढ़िया करी है। तू चुप्पर चुप्पर कुकर बोलण लाग रही है? मैं तो काम की कहूँ जी, आपने नू कही है सफाई बढ़िया करी है, तो भाई बताऊँ भी बढ़िया तरीके से करी है। बढ़िया तरीके तै करी है। अर वो कित है? बाहर ने काम में लाग रहे, पौधा पौधा में पाणी घाल रहा है। इतनी पौधा का पाणी देण लाग रहा है, हैं? ना झाड़ू मारी, ना पोछा लगाया। ये मन्ने ये बर्तन पड़े काल के जूठे। झाड़ू पोछा तो मैंने कर दिया। कड़े तै कर दिया है, देखिए कितना रेत जम रहा है। नू क्यां तै करण लाग रहे हो जी, मैंने करया था, इब्बे करया है, बस यो ही रह रहा था साफ करने वाला। तो के मेरी आंखां में फर्क हो गया है? चलो कोई बात ना, मैं दोबारा तै लगा अर नू बताओ, बर्तन क्यां तरां करे? तो सारा काम हिसाब तै ही होगा ना, मैं भी करण तो लाग रही हूँ, वो भी कर दूंगी। टाइम तै उठी कोनी होगी, हिसाब तै होगा, बखत तै उठे रे, सारे काम बराबर होवे रे। ना, मैं बखत तै ही उठी थी, सारे कमरा का सब करके आई हूँ, बस एक आप सुत्ते थे, वो कमरा रह रहा था। तो मन्ने जगा दे रे, उसकी भी कर दे रे। तो आप सुत्ते थे, कुकर उठा देंदी, नू बताओ। कुकर उठा देंदी, लगावे जबान के। चलो ठीक सै, लो आप बैठो, मैं बना ल्याऊँ, कॉफी बना ल्याऊँ आपको तो। बना तावली ही, अर काल तै लेट नहीं होनी चाहिए। सिर दर्द एक और लिया आया, एकला कम था, माथा खराब कर दिया सवेर पहला। जल्दी बना के ले आ, आज मैं बन जाएगी कन्हैया कॉफी। तावली डिग्या महारानी, इन पायां की मेहंदी उतरी कोनी के इतनी। चाल है कीड़ी की चाल है। इतनी मतरी मेरे बराबर में बैठेगी तू? फिर के हो गया, बैठे औकात मत भूल अपनी। ना, तम मन्ने नू बताओ, सवेरे पहला उठ के सारा राम का नाम ले है और तम उठदे मेरे ऊपर चढ़ गए राशन पानी लेके। अरे यो के है? बनानी कोनी आंदी तने? पूछ लेंदी किमे। दाऊं तो बन रही है, के कमी है इसमें? थमने तो इसमें कॉफी तो गेरे ना रखी, के चाय पत्ती घोल ल्याई? गेर राखी है, आप चाल के भीतर देख लियो चाहे। अक्कल ले ले किमे, सीख ले किमे लक्षण है। मन्ने तो दाऊं बना राखी है, नू बताओ, थम इतना कुछ करण लाग रहे हो, कम से कम उस ऊपर वाला तै तो डर लियो, उसने भी जवाब देना है। ज्ञान की देवी, इतना ज्ञान है ना, मेरे ती ना दे, अपना तक ए राख, समझ गई? मैं कोई ज्ञान कोनी अरे है ना, औकात में रह के बात कर। मैं तो मेरी औकात में ही हूँ जी। आप सवेरे उठते मेरे के लिए इतना कुछ करण लाग रहे हो, तो उनके लिए तो बेरा ना किसा व्यवहार करो हो। सारा बेरा लाग गया मन्ने। आई तने तो मेर, आई ने 2 दिन कोनी होए हैं, तू तो लोग की बड़ बोलण लागी। और किसके बड़? जब तने नू बेरा था, उसका गैल के व्यवहार हो, तो आड़े के लेण आई तू? ना। क्यों आई? क्यों हक कोनी हमने जीण का, नू बताइयो तम। सारी दुनिया जीण लाग रही, हमने भी आगे सेती जीण का वो सोच लिया, तो के तो जीण लाग रहे रे, और कुकर जिया करे? दे दिया थारे ती उड़ै कमरा। कमरा चाहे किसा रहण नै जगह दे रखी, खाण नै टिक्कड़ देण लाग रहे, और के लुट्टोगे, हमने लुट्टोगे? कमरा चाहे किसा ही दो, उसकी कोई दिक्कत ना है, टिक्कड़ देओ हो। तुम मन्ने नू बताओ, कौन सा एहसान करो तुम? सवेरे उठ के जबान ना लड़ा, कई बार कह ली है। हाँ, हम लड़ावां तो वो जबान लाग है तमने, और तुम चाहे जो मर्जी कही रखो, उसका कोई वो ना है तमने। के गोली मार दी थारे मर्जी कहण नै, हैं? मार दे तो कोनी, मारण तै ज्यादा बोल बोलो हो तम। हाथ जोड़ू हूँ, आज के पाछे जो भी कहना हो ना, मन्ने कह लियो तम, उन तै कुछ ना कहियो। सारा काम मैं आपे कर दूंगी। बेरा है उसके गेली जो व्यवहार करो तम। बस, बहुत बोली तू, बहुत बकवास कर ली तने। ये मेरे सहन के बाहर जा चीज। चली जा मेरी आंख्यां के तै, चल। लपना आई है चाल के, लोग आली। दिमाग खराब करती है सुबह सुबह। पी लियो सही से, ना तो ना मन्ने बनानी पड़ेगी। मधु, ये फोटो। लोचा मारण लाग रही हूँ, थोड़ा सूखण तो देंदी, फिर टप जांदी उरे तै। फिर दोबारा मार ले, तेरे हाथ घिसे हैं। और भी काम घणे सै मन्ने, इसे में थोड़ी बैठी रहूंगी मैं। फिर सारे दिन के करेगी? काम ए तो करना तने। सारा दिन और बड़े घर की सफाई भी हुआ है, सारा करण लाग रही हूँ। तो घर का ए करना होगा, कौन सी लामणी कर काणी बाहर करी जाइए, पड़ी ए ना रहेगी नी तो पसरी खाट पे। ना, मैं भी तो इंसान सूं, कोई रबड़ की तो बण कोनी रही। आराम करना, मेरा भी तो जी करदा होगा। हो लिया लेक्चर पूरा, और किमें बोलना है? तो मन्ने तो इतनी ए कही है। तो क्यों इतनी कह तू? तेरा दिमाग फिर रह के, किस तै जबान लड़ाण लाग रही है तू? जबान तो मैं किसे तै ना लड़ांदी, बस काम की ए तो कहण लाग रही हूँ, भी देख करूँ। तो क्यों कहवे है बुआ? तेरा काम ए यो है, कर। तो करण तो लाग रही हूँ। एक बार पोछा लगा चाहे 70 बार लगा, मेरे किमें फर्क ना पड़े। आपका कोनी पड़ता, मेरा तो पड़े है ना। हाँ, तो पड़ ए जागा। ठेका कोनी ठा रख्या तेरा? कम से कम किमे तो सोच लियो, या गर्मी। क्यों सोचां? सारे दिन गर्मी में लागी रहूं हूँ। तेरे कर्म है, करना पड़ेगा तने। ऐ लागी रहूं, या रामायण है ना, किसी और ने सुनाइए जो सुने। कर्म तो बेरा ना। मेरा दिमाग खराब ना करे। इसमें दिमाग खराब करने वाली कौन सी बात होगी? ना तो कोडे पे देख ले, ओडे पे तेरे बहाने तैयार, ईब नू, ईब नू। तो बहाने मन्ने के मार दिया, नू बता तो दे, कम से कम ये बहाना मार दिया। ए बहू, के बात होगी? इसने और बता दे, के बात होगी, बता दे। यो लेगा तेरी मेर, इसने आवेगी। मारा है और उरा के पैर से बना दी, मन्ने नू कही मखा सूखण लेण दे यार, तो नू कहा तेरा काम यो ही है, बस इतनी। अरे बहू, पैर छप जाएंगी, फिर तू सिर पर चढ़ेगी। तो दोबारा पोछा लाग जाएगा, मन्ने कोनी देखी। दोबारा पोछा है, साबत दिन तड़के सांझ ती पोछा मारे जा, फिर तू कहेगी, रोटी बना दे, कॉफी बना दे, हैं? हाँ, तो सारा काम करना पड़ेगा। तो सारा ही काम करां हमें तो, देखिए, पर इनने सारा कूड़ा ठा लिया, या पोछा मारण लाग रही। अब भाई देखिए, या बहू सदा सिर पर चढ़ी रहे है। रहण दे तुम बहुत, बस रहण दे, कोई बात देख ले, अपनी लुगाई के कान मेरे ती सुनाण लाग रहे हैं। डट तो गई, ये बात सै। अब भाई बात क्या होती, एक बात बता। अब भाई मैं आज ती कुछ ना बोल्या, हैं? लेकिन भाई नू थोड़ी होया करे, आखिर भाभी है या तेरी। अरे भाभी माँ समान होया करे। रोटी अच्छी कोना लगती? अब भाई रोटी तो अच्छी लागे। अरे रोटी अच्छी कोना लगती के? के कहण लाग रहा था यो? फिर इसमें छो मान की के बात है भाई? हैं? थारी इतनी औकात होगी, दोनों के दोनों तुम इस हद तक उल्टे बोलोगे? भाई बात सुन, कोई उल्टा नहीं बोल्या है, मैं उड़ा काम करण लाग रहा था, आखिर तेरा भाई हूँ, तू मेरा खून सै, दोनों के रगां में एक खून बहण लाग रहा सै, मैं तेरे ते झूठ नहीं बोलता मेरे भाई। मैं उड़ा काम करण लाग रहा था, सारा कूड़ा संगवा दिया मैंने, मन्ने देखा पोछा मारण लाग रही थी, अरे आ गई इसके सिर पर चढ़ गई। अरे न्यू करया करे, आखिर इसतै उम्र में भी बड्डी है यार। म्हारा घर। तेरी भाभी है यार। अरे म्हारी मर्जी। तो मेरा कौन है, क्या करे? ज्यूकर हम चाहोगे ना, न्यू करना पड़ेगा। अरे ये फालतू मगरमच्छ के आंसू म्हारे तै मत दिखाओ। भाई ये जोड़े हाथ ना, मार मरवाई पर बक्कल ना तार दूंगा। अरे असल में के भाई पर मारो पकड़िए। तुम एक काम करो, गोली हो लड़ा। अरे, अरे, कित जावांगे रे? लिकड़ो, लिकड़ो। म्हारे लगा भाई। कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो, हमने कोई मतलब नहीं है। तुम इस घर में रहने के लायक है नहीं। अरे तो भाई, इस उम्र में हम जावांगे कड़े, नू तो बता दे। कित्ते जाओ, झेरे में लिकड़ो, चाहे कुआं में पड़ो। समझ में कोनी आती थारे? अरे भाई, कित टेशन पे कित बसड्डा बजा के भटकांगे? मैं हाथ जोड़ूं, मेरी गलती हो, आगे तै किमे कोनी, कित जावांगे, नू बता दे। फिर इब क्यों जड़े पहले रहा करदी ना, उड़े जा। सुन, इब क्या तै कही? बस गलती तने न्यू नहीं बेरा इसका के लेवल है और तेरा के है, भिखारण तू। अरे डट जा। अरे भाई, हाथ जोड़ूं, हमने बाहर मत काढ, तेरे पाँव पकड़ूं। अरे भाई, अरे मैं बाहर मत काढ, अरे भाई, बेकदरी हो जाएगी। चल, चल। चल। निकल जा। निकल। अच्छा, खड़ा, अरे, ये खोल लो। अरे भाई। माणस और माणस के बीच हो ना, उरे मुंह मत कर लियो। कर दे बंद। इसे बेशरम फिर आ जाए। इनका रोज का यो काम था। इससे तो बढ़िया 5000 रुपये में, 10,000 रुपये को नौकर राख लेंगे ना, वो ठीक है। काम के ना काज के, तेरा भाई हूँ, इमोशनल ब्लैकमेल रोज की रोज का काम हो रहा था इनका। ना ढंग तै काम करे, ना किमे और। मेरे तो खून में आग लाग गई जब तेरे तो उल्टा बोल रहा था यो। तेरे बारे में मैं थोड़ी सुन सकूं हूँ किसी की। काट दिया नहीं। हाँ। ठीक सै। आजा, बढ़िया कॉफी बना प्याऊंगा तने एक। चल। सिर में दर्द हो रहा होगा। चल स्याणी, रोण तै के है कि मैं हांसे लोग आगे रोण तै कोई इलाज ना। नू बताओ, इस ऊपर आले का ऐसा के माड़ा कर दिया था, के माड़े कर्म कर राखे हैं जो आज घर ते भी बेघर हो गए। या बात तो मेरे को देते ही जाण थी, मन्ने बेरा था एक ना एक दिन यो आणा है। अरे हे मेरे परमात्मा, मन्ने न्यू सुनी थी तेरे घर में देर है पर अंधेर नहीं है, लेकिन तेरे घर में तो अंधेर है। नू कह्या करै के भगवान होवै सै, पर मन्नै आज बेरा लाग्या किते भगवान ना होता। यही दुख तकलीफ तो पहला देखूं थी मैं, फेर यही देखणे पड़ गए। तो कड़े सै ये भगवान, नू बता दे नै। देख, मन्नै माफ कर दे स्याणी, मन्नै नी बेरा था। मेरे गेल्या तू इस ब्याह के बंधन में बंध के तू और दूणी परेशान हो जाएगी और भी दुखी हो जाएगी। देख। तम क्यां तै माफी मांगण लाग रहे हो? मेरे कर्म ही इसे हैं। रह गई, इस राम ने कर राख्या यो, इसमें थारा के खोट है? तमने तो नू ही चाही थी ना भई हाँ, एक अच्छी जिंदगी मिल जाएगी, ढंग तै जी लेगी। के बेरा था? अर तम देखो ना, सगा भाई सै वो थारा। अर उसकी गेल्या मन्नै ना कुछ बुरा नहीं करा आज ताईं। जो काम करा सिर्फ उसे ही खातर जिया, उसकी खातर, मैं उसकी खातर मरण नै भी तैयार हूँ। देखे, मेरी माँ मरते टाइम कह के गई थी, जो बोली, देखे बेटा, तेरा जीणा बेकार हो जाएगा, जो छोरा सफल नहीं होया। तो मन्नै इसकी खातर मेहनत करके पढ़ाया लिखाया, इसका ब्याह कराया, अर आज इसने देख मेरी के दुर्गति कर दी मेरी गेल्या इसने, तू भी रोड के ऊपर ल्याके खड़ी कर दी। मैं कित जा कित मरूं। तमने तो थारा वचन निभा दिया, पर वो तो अपना एक छोटे भाई होण का फर्ज ना निभा सक्या ना। फिर के है ये धन दौलत, के वही बात है ना, यो घमंड तो राजा महाराजा का भी ना रहा। तो इनकी तो के औकात सै, नू बताओ मन्नै, के था? फिर भी आप तो इनके काम में करके रोटी खाण लाग रहे थे, भाभी इन तै सुहाण ना हुई, तो के बात थी? इतना ही तो कहा था, बाद में टप लेंदे, उस खातर और बड़ी बात बना दी। खाली इस छोरे में भी खोट ना है, ये सारा खोट उस बहू का सै। यो उसे की जबान बोले है सारी। ब्याह तै पहले यो फिर भी ठीक था, ब्याह पाछे तो यो कत्ती उल्टा बोलण लाग लिया अर उल्टा चालण लाग लिया। बता, मन्नै इसकी खातर के ना करया, पर तू चिंता ना करे। अर तू के जाणै गी बावली, आज ताईं तन्नै मैं जब भी देख्या हूँ, इसे एक कुर्ते में देख्या हूँ। मन्नै इसतै कही, मैं इसके आगे रोया रो, मखा एक कुर्ता दे, वो पाट्या पड़्या। इन अपने आप सुए टेप मार मार कर इसने सीमे जाऊं और पहरे जाऊं। दूसरा कुर्ता नहीं देवाण जोगा होया, मरती घर तै बिता दिया इसने मैं। कोई बात ना स्याणा, ये सब तो मैं देखण लाग रही हूँ जिस दिन तै आई थी, मेरे तै के लुक्या थोड़ी है। ठीक, मन्नै तो या चिंता हो रही है, कित जावांगे, कित रहवांगे, के करांगे इब? चिंता ना करे, भतेरे अनाथ आश्रम सै, भतेरे बूढ़ां नै राखण खातर वृद्धाश्रम सै, उड़ै चालांगे, जड़ै तेरे तै मेरे तै दोनों तै घणे बिरान बिरान बूढ़े बूढ़े पड़े हैं, ठीक सै, उड़ै चालांगे। एक बात बताऊं, इबे तो इतना वो भी ना होया घणा, आपां अपना कमा के खा लेंगे, इसतै अच्छा लोग ताने मारेंगे। इनकी तो किम्मे ना है, पर अपने सास ससुरा की तो इज्जत थी ना, उनका तो नाम था, के कहेंगे, देख फलाने की औलाद अनाथ आश्रम में पड़ी, वृद्धाश्रम में पड़ी है, ठीक है, इसतै अच्छा तो कोई काम कर लेंगे। ये सारे दिन एक से ना रहते सदाई। चाल तो स्याणी, मेरा ना एक जानकार सै, अर वो उड़ै मजदूरी करया करे। अर अगले गांव में एक भट्ठा सै, वो भट्ठे के ऊपर, मन्नै बेरा था यो दिन अपने ऊपर आणा है, मन्नै उसतै पहले बात कर ली थी। अक भाई, एक मजदूर अर एक मजदूरण का है ना, उड़ै इंतजाम करवा दिए, क्यूकर मैं अर मेरी घरआली कोडा होवे भी आड़ै मजदूरी करणा सकां, म्हारे ऊपर कोडा होवे भी वो टाइम आ सकै। ठीक सै स्याणा, सारे छोड़ सकै तमने, पर मैं नहीं। जिसे भी हालात है ना, थारे गेली सूं, बराबर दोनों कमावांगे, कोई बात ना है। अगर जे वाही बात है ना, सुख की घड़ी ना रही, तो के दुख के थोड़ा दिन ही रहेगा, घणा दिन ना रहवे। चलो। ठीक है भागवान। हाँ। चाल, उड़ै चालांगे भट्ठे पे, देखां काम मिल गया ना, हाँ, तो दोनों उड़ै गुजर बसर कर लेंगे। बता संजय, क्यूकर के होगा? शरीर भी साथ सा छोड़ण लाग रहा है अगली बात सोच के। न्यू कहा करै अक भाई, माणस का उल्टा टाइम लागे ना, जब कह के कोनी लागता। अर मन्नै लागे है, मेरे तो उल्टे दिन शुरू हो गए। के हो गया? एकला किस तै बतलाण लाग रहा है? मैं अपने हालात अर अपने आप तै बतलाऊं हूँ स्याणी। के बात होगी? मन्नै सब कुछ खत्म होता लागे है। क्यों, इस तरह क्यों बोला है? के बोला है? बता। मन्नै ना एक कॉन्ट्रैक्ट मिला था 20 लाख रुपये का, उसके लालच में ये घर के भी पेपर दे दिए थे, अर वो अपने हाथ तै लिकड़ गया। दोनों तो अपनी दुकान बिक ली। अर इसा लागे है, इब कोडा हो भाई, घर पर कब्जा होना हो रहा है। क्यों, पीसे तो म्हारे तो उल्टे दिए कोन्या जा। फिर आप घबराण क्यों लाग रहे हो? घबराण न्यू लाग रहा हूँ, जब तै भाई के धक्के मारे है ना, इस घर तै काढ़ा है, जब तै अपनी गेल्या कुछ भी अच्छा ना होण लाग रहा। तन्नै पता तू बीमार हो ली, तेरे पर कितना रुपया लाग लिया, 20 लाख रुपये का यो कर्जा खड़ा, दोनों दुकान बिक ली। आपां करें तो करें के, कौन से कुएं में पड़ें, कौन से में लिकड़ें, समझ में नहीं आ रही। इतनी टेंशन ना ले, ऊपर आला आप रास्ता दिखा देगा किमे न किमे। और फिर मैं रही गैल जब। तू तो गेल है, घाल लूं हाथ नफे की खातर, सौ का टोटा बढ़ जा, एक पैसे की होवै ना कमाई, अधर्म आगै अड़ जा। मन्नै ऐसा लागै है, मेरे नै जो मेरे भाई गेल अधर्म करया है ना, वो मेरे आगै अड़ रहा है, वो आगै ना बढ़ण देता मन्नै। देख, आपां नै जो करणा था ना, वो कर लिया। इब नू भी कोनी अक किते मिल ज्या तो आपां उन तै माफी मांग लेवां। आपां नै जो करया है उसका भुगतान कर ल्यां। आज पूरे 2 साल हो गए भाई नै जाए, न्यू कोना बेरा किस हाल में है, जीवै भी सै। ना, बुरा क्यों सोचो, ठीक ए पाओगे वे। ठीक तो पाओगे, पर हमने तो ठीक कोन्या करया, हम के करें? तो या देख। तो उन कर्मां की सजा आपां नै मिलण लाग रही है ना, आपां भुगतांगे। भुगतांगे। पीछे थोड़ी हट सकां, हाँ। या सारा गुनहगार मैं हूँ। अर मेरे गेल खामखा तू भी पिसण लाग रही है। एकले थोड़ी हो, मैं भी तो गैल हूँ। तू गेल। और जब मैं उस चीज में साथ थी बुरा करण में, तो इब म्हारे साथ बुरा हो तो उसमें भी साथ हूँ। तो जानी, आपां दोनों घणा गलत करण लाग रहे थे। या बात मेरै आज समझ में आई है, जब म्हारे गेल बुरा होण लग गया। अपणे गैल बुरा ए ज्यां तै होया, आपां नै बुरा करया। हे भगवान, दिखा कुछ रास्ता। जो बीज आपां नै बोया था, वो ही काटण लाग रहे हैं। चिंता ना करै, कुछ ना कुछ हल जरूर मिलेगा। मन्नै तो न्यू लागै है, आगै तो दिखै है, दूर में स्याणी मन्नै भीख मांगते दिखै हैं। टेंशन ना ले, भीख भी मांग लूंगी मैं तेरे गैल। अरे टेंशन ना ले, तू तो मेरे गेल है। सब कुछ भगवान दिखावैगा रास्ता, इतनी मत सोचै। तेरे किमे हो गया तो फिर मैं कित जांगी? तू कित्ते कोना जा। बस तो। तू मेरी गेल रहोगी। एक तू ए है जो गलत में भी मेरी गेल्या थी और आज सही में भी गेल्या है। मैं हमेशा गैल रहूंगी, चिंता ना कर। चल आज चाय बनाऊंगी, चाय पी ले। किमे कोनी खाया पिया है। गिटवे तै नीचे कुछ उतरता है। आजा, चल, मैं बनाऊंगी, आजा। खड़ा हो, चाल। चल। आ जा। चल, चल, आजा, रो ना। खड़ा हो, चल। देख, तो मैं कहण लाग रही, मैं हूं ना साथ, सब किमे ठीक होगा, चल। कुछ ठीक कोना हुआ। आ जा। अगर हमने ठीक करा होता, तो अपणे गेल्या ठीक होता। के ठीक हो जाएगा? आजा, ठीक होगा। क्यों झूठे दिलासे मन्नै देण लाग रही है? तो और के करूं मैं? तेरी तरियां मैं भी बैठ जाऊं? कुछ भी ठीक कोना हुआ अपणे। होगा, ठीक होगा, आजा, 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 आजा। अरे हम आदमी ए ठीक कोना। भागवान, सुणे सै के? हाँ। आइए एक बार। आजा, बैठ जा। ओहो, के कहो थे? देख, इस खुशखबरी बताऊंगा तन्नै। ए, वो प्लाट देख्या था ना, सेक्टर 6 आला? हाँ। 150 गज का। ए देख, तेरे नाम करा दिया। मेरे नाम? मेरी सारी प्रॉपर्टी तेरे ते नाम सै बावली, या कोठी तेरे नाम रही, यो सेक्टर 5 आला प्लाट रहा तेरे नाम का, और देख, यो सेक्टर 3 आले भी कागज बन लिए हैं। पागल हो रहे हो के? इतने प्लाट ले लेके धरण लाग रहे हो, के करोगे इतने का? नू बताइयो पहलां तो मन्नै। तो एक बात बता, पैसा पड़्या पड़्या घट्या करै बावली, और प्रॉपर्टी पड़ी पड़ी बध्या करै। हाँ, उस बात का मन्नै बेरा है। अर दूसरी बात नू और बताओ, ये सारे मेरे नाम करवाण लाग रहे हो? तो तेरे नाम मन्नै ज्यां करवाए हैं, लेडी के नाम अगर प्रॉपर्टी के पेपर कराए जा है ना, और तो रजिस्ट्रेशन में छूट मिल्या करै बहुत घणी रुपयां की। बावली, तन्नै बेरा कोन्या, तू बाहर तै लिकड़ती कोन्या घर में का, जाणै है तू, बाहर का मैं जाणू हूँ, कोर्ट कचहरी सारे जाणू हूँ मैं, के काम की। हाँ, इब तो पहलां तै समझदार हो गए ना। हाँ, और के। जी तो। एक बात बताऊं स्याणी, जब तै ना मेरे जीवन में तू आई सै ना भाई, मेरे ऊपर तो लक्ष्मी बरसै है। रहण दियो आप, पीछे आले दिन याद करां हां ना, बस किसे आगे बताण जोगे कोनी, भीतरला रोवै है। बावली, तू न्यू क्यों ना सोचती, वे पाछले दिन ना आवैं, अर तो ये दिन कड़े तै आवैं। तू न्यू सोच नै, सारी उम्र ती उड़ै पड़े रहवां, उनके टुक्कां पै उनकी मार खावां, उनकी गाल खावां, तन्नै वा चीज बढ़िया लागै सै, अक तन्नै आज बढ़िया लागै सै? अरे बावली, धर धर भूल, इतना पैसा हो गया तेरे धोरै। वो तो ले सै ही, पर आपनै बेरा है, जो गरीबी देख राखी है ना, तो एक गरीब की इज्जत ही करां हां आपां। कोई भी अगर आ जाए है ना दर पे, तो खाली हाथ ना जाण देती मैं। जिसा मेरे तै होवै है ना, उसा दे के भेजूं मैं अगले नै। न्यू तो मन्नै बेरा है स्याणी, जिसनै पुराणे दिन, गरीबी के दिन, गुर्बत के दिन देख राखे सै ना, वो गरीब नै कद्दे भी अपने दर तै निराश नहीं भेजेगा। अर मैं जाणू सूं तेरा दिल कितना अच्छा है। ज्याए तै मैं ना 5-5, 6-6 दिन घर नै छोड़ कै दूर बाहर प्रॉपर्टी देखण भाज जाया करूं, क्यों मन्नै तेरे ऊपर भरोसा सै, अक घरां संभाले पाओगी सब क्याहें नै। चल ठीक सै, क्यों पुराणी बात याद करणी, इतने अच्छे खुशी का दिन सै। इब के करणा है इनका, वो रजिस्ट्री करवा के ल्याणी है के? हो ली रजिस्ट्री, वा हो ली। हो ली के? रजिस्ट्री के तो पेपर दिखाऊं था तन्नै। ओहो। मेरा बस पीछे चल्या गया दिमाग अपणा पहलां आली बातां में। पुराणी बातां में मत जाया कर, पुराणी बात हो ली पुराणी, इब नई बातां में ध्यान रखे। अरे बात सुण, इस मकान की रजिस्ट्री अगले महीने हो जाएगी। अच्छा। ठीक सै? और बाकी जो कैश पड़्या है, उस कैश का किमे गोल्ड लेके और अपणे लॉकर में जमा करा देंगे। सोना भी पड़्या पड़्या बध्या करै, प्रॉपर्टी भी पड़ी पड़ी बध्या करै। एक बात कहूँ? हाँ। एक मंगलसूत्र पसंद आया था मन्नै, वो बणवा दियो ना। तो मेरे दिमाग में तै लिकड़ गई, मैं के करूँ स्याणी? अच्छा ना। मंगलसूत्र, एक बात बताऊं, तू एक नहीं, तू दो ले मंगलसूत्र, बता तू। ना, मन्नै तो वो एक ए लेणा, उसका डिजाइन इतना सुथरा था, वो अपणा पड़ोस में कोनी के? हाँ। रामबती, हाँ। वा लेके आई थी, मेरे तो खटक गया कसूता, उस तै 2 रुपया सवाया का ल्याऊं ना, जिब बात बणै। कोई बात ना, वा जै का लाई थी ना, तू मन्नै न्यू बता दे, वा इतने का लाई थी, मैं तन्नै ना डबल कीमत का दिवा दूंगा। और बता। चलो फिर। हाँ, चल पड़ांगे। रोटी तो खा ले, फिर रोटी बना दूं। अरे, रोटी आज बाहर खावांगे। अरे, बात बताऊं? तमनै ना आदत होगी है रोज के बाहर खाणा, अच्छा कोनी होता ना, घर की रोटी घर की होवै सै। अरे तो भागवान, तेरे भाग तै गड्डी भर भर के रुपया है मेरे धोरै, उन्नै कित तै लाऊं भी, उसनै कित तै बगाऊं भी, खर्चूं भी, अक उन्नै छाती पे लेके जाऊंगा। बस ठीक सै, न्यू और करियो, अपणा देखियो, ये पीछे सी के ब्याह सै एक। ठीक है, उस ब्याह में उस छोरी का कोई बतावै माँ बाप कोनी नै, अर गरीब सी है, उसका भी दान दून दे के आणा है, बढ़िया आला करके आणा है। देख स्याणी, एक बात बताऊं, ये है ना तू, ये मेरे दिमाग में पहले भतेरे दो बड़दार है, ये छोटे मोटे काम सैं, ये तू कर लिया कर। दोनों जणे जोड़े तै जावां तो सुथरे लागैं, मैं अकेली ना जाऊं, बस सीधी बात है, गेली चालणा पड़ेगा। तो मेरी तो सुण ले, जब मन्नै उस दिन टाइम होगा, तो मैं तेरी गेल्या चाल पड़ूंगा, अर नहीं तो तू एक काम करिए, जो तन्नै देणा हो, जितनी तीळ देणी हो, तीळ, तागा, पैसा, या वा, टूम ठेकरी, जो भी देणा है ना, अपणे बेशक जाके दे आइए, तन्नै नाटता हो मैं, वा बता। चलो ठीक सै, फिर चालां इब। हाँ, चाल इब। आ जाओ। अरे, एक काम कर, इन कागजां नै तो धर दे आड़े। लो, मन्नै दे दे, मैं धर दूंगी इनको। ले, तो इन कागजां नै धर दे। छोड़। हाँ, चल। आ जाओ फिर बाहर उड़ै। और जो किमे लेके आणा हो ना, इब्बे ले आइए, फिर मन्नै बाहर जाणा है कितै। देख्या, आ गया ना वो टाइम, मैं न्यू कहा करता तेरे तै। अरे, टाइम का ना बेरा लागता किसा आ जा। आज स्याणी कोए भीख भी दे के राजी कोन्या। तेरे मुंह की कही साच्ची होगी। परिस्थितियां नै अर हालातां नै घर तै छुटवाया छुटवाया, गाम भी छुटवा दिया। आज इसे मोड़ पै आके बैठे हैं, ना तो न्यून जा सकते अर ना न्यून। कहणे का मतलब यो है, ना तो जी सकते अर ना मर सकते। तो इब करां के? ना किसे तै शकल दिखा सकते स्याणी। लोग न्यू कहण लाग गे, अक देख, पहले तो लाई आग नहीं लागै थी, अर इब कोई रोटी दे के भी राजी कोन्या रे, इतना भूंडा जमाना आ रहा है। स्याणी, मन्नै जब बेरा होंदा ना, अक तेरी गेल्या न्यू भी हो सकै है, मैं कदे किसे गेल्या गलत कोन्या करूँ है। जै न्यू पहला ही बेरा पट जा आदमी नै, तो सब किमे नै सही हो जा, पर ये सब भी जरूरी है। इब तो शकल भी ना दिखा। आपां नै महसूस या चीज जब होई है, जब अपणे साथ बुरा होया है, नहीं आपां सोचे कोन सकां थे म्हारे साथ कदे किमे होगा। स्याणी न्यू कहा करै, चणे की गेल्या घुण भी फंस जा। जो किमे लेणा हो ना, इसी बात ना कर। मैं बराबर की गुनहगार सूं। ठीक है। भाई साहब, कुछ दे दो यार, एक आधा रुपया, भूख लाग रही, कुछ खा लेंगे हम। ले स्याणी, अपणे हाथ तै दे, दे दे। ले ले। अरे संजय। संजय? हैं? कौन भाई? मधु? मधु। भाई, तुम कौन हो? मधु? खड़े हो। खड़े हो पहले तो। खड़े हो। क्या बात है? संजय? पहचाणन तै गए? अरे भाई, अरे मन्नै नहीं जाणता, मन्नै नहीं पहचाणता? अरे मैं तेरा बड्डा भाई बनवारी। बनवारी? हाँ। राम राम भाई। अरे राम राम तो ठीक सै, तेरी धोबै, यो के हाल बणा राख्या है? तू आड़ै क्यूकर भाई, इस गाम में क्यूकर आया तू? इस गाम में मन्नै बहुत घणी जगह ले ली, ठीक है, इस गाम में मेरे छह किल्ले हैं, मैं आज उन किल्ल्यां नै संभाळण आया था, पर तम अपणी बताओ, थारा यो हाल क्यूकर हो गया? के बात मधु? संजय, हम इतने पराए कर दिए के म्हारे तै बताणा भी ठीक ना समझा तमने? भाई, जै तमने बेरा ए लाग गया के हम सैं, तो सुण लो। के सुण लिया? बात बता, बात बता खुल के, मन्ने सारी पूरी बात बता, के बात सै, क्यूकर इसा टाइम आ पड़या थारे ऊपर, बता। भाई, के फायदा है बात बताए का, तू के म्हारा सारा ला देगा? हद होगी, सारा ला देगा। हम के पराए सां थारे तै, न्यू बताइए तम, हैं? समझा इसने किमे। तो ढंग तै बोल ले इनतै। आए बहू, आए, आए, मन्ने तम कद अपने ना माने। अरे छोटा भाई सै तू मेरा, मेरे बाळकां बराबर सै, बाळकां तै भी प्यारा अर लाडला है तू। तेरी खातर मैं जी दे सकूं हूँ आज भी। मन्ने खुल के बता बात के सै, के बणी तेरी गेल्या, जो इसा टाइम आ गया तेरे ऊपर, तन्ने भीख मांगणी पड़ी। भाई, बात न्यू है, जिस दिन तै तू मन्ने घर तै काढ़ा था ना, उस दिन तै मेरी उल्टी गिणती शुरू हो गई थी। परमात्मा ने ऐसा थप्पड़ मारा मेरे समय का कि आज या हालत हो रही है। घर भी बिक गया, दुकान भी बिक गई, सब किमे बिक गया भाई। बच्या सै तो यो शरीर म्हारा दोनुआं का, जिसने हम पूरा करण लाग रहे हैं। के पूरा करण लाग रहे हो? कम से कम म्हारे ताईं तो बतांदे, इतने बेगाने कर दिए थे के? जीजी, किस मुंह तै बता दें हम? हमने थारे साथ इतना बुरा कर रखा है, किस तरह टाइम मिला लिया? वो म्हारे कर्म थे, जो म्हारे गेल होना था वो हो लिया। इतना क्यों बेगाने कर दिए तमने, हैं? इतनी हिम्मत कोनी थी म्हारे में। हमने तो थारे साथ इतना बुरा करके हम थारे आगे आज। बेटी, मन्ने तो याद भी कोन्या वा बात, तू कुण सी करण लाग रही है, मेरे तो याद भी कोन्या वा बात। अरे भाई, एक बात बताऊं तेरे ती, तू मेरा छोटा भाई सै। अरे तेरे ऊपर इसा टाइम आण पड़या, तेरा सब किमे बिक गया, लेकिन मेरे ऊपर देख किसा टाइम आया। मन्ने के बेरा कितना, मैं न्यू कहूँ हूँ, अरे किसे धोरे इतने किल्ले ना, जिस गाम में तू रहण लाग रहा है, जितने किल्ले तेरे भाई बनवारी धोरे हैं, ठीक सै। अरे मन्ने तो है ना, सरकार ने जो बीपीएल आले फ्लैट काढ़े थे, मैंने उनका फार्म भरया था और लकी ड्रा में मेरा वो फ्लैट लिकड़या, वो फ्लैट मैंने बेच दिया, उसके बदले दो प्लाट लिए, दो तै तीन, तीन तै चार, चार तै 14। आज के दिन 14 प्लाट सैं तेरे भाई धोरे। बढ़िया है। 6 किल्ले सैं तेरे इस्से गाम में, और कोठी खड़ी, कोठी ने जाके देखिए, कोठी के कति झूमर थी, जब तेरा सिर जा लेगा ना, तेरे सिर ते तेरा टोपा उतर के तले पड़ जाएगा। इतनी ऊंची कोठी पूरे गांव में नहीं सै, ठीक? और तू मेरा भाई सै, आज भी है। बस करो ना, के इसने गिणान लाग रहे हो? तम मन्ने बताओ, म्हारे धोरे क्यों ना आए तम? म्हारे ते क्यों ना बताई? हमने तो बेरा भी कोना था, तम कित सो, किस हाल में हो, कित रहो हो। अरे किसे ते भी पूछ लेंदे। आज के टाइम में जिस ढाल बाबू का नाम चाल रहा था पूछ लेते। जिस ढाल बाबू का नाम चाल रहा था ना, उसे ढाल तेरे बड़े भाई का नाम चाल रहा है। एक बार नाम लेके पूछते तो सही कम से कम। असल में भागवान, इन्हें न्यू ना बेरा था ना, किसी भी बन जाया करे। इन्हें तो न्यू सोच के ता दिए थे कि हम भिखारी हाँ, हाथ में कटोरा आ जाएगा। इन्हें न्यू कड़े बेरा था, आज के दिन प्रॉपर्टी सबसे ज्यादा इस गांव में मेरे पास होगी। बस करो। और कोई बात ना, तू भाई सै मेरा, और हाथ जोड़न की कति जरूरत नहीं सै, ठीक सै? अरे भी मेरा तू तना लाडला रे, और तू है ना मेरी छाती के लाग जा रे, तू मेरा काळजे का टूक सै। और माँ बाप कह के गए थे, माँ ने जो बात आज भी मेरा याद सै रे जो कही थी, अक देखे छोरे ने बेरान ना होण दिए, दर दर ना होण दिए। अरे मेरे भाई रे, अरे मेरे छोटे रे, मेरे लाडले, अरे मेरी गेल चाल। आज के बाद नहीं रहना, जो तमने देखना था ना वो देख लिया। एक मेरी भी सुन लो, मैं थारा गुनहगार हूँ। हाँ, माफ कर दे हमने। मन्ने थारी गेल्या वो करया है जो दुश्मना गेल्या भी कोई ना करता। अर मन्ने तो अपने बड़े भाई गेल्या करके घणा गलत करया। भाई, इस काबिल तो कोना के मैं थारे गेल्या नजर उठा के भी बात कर सकूं। फिर भी हाथ जोड़ूं थारे आगे, हो सके तो कर दो भाई माफ। संजय, देख, माफ करनी तो हम कौन सां, वो ऊपर आला है। जो वो टाइम दिखावा है ना, वो सबने देखना पड़ा है। हमने भी न्यू ही सोचा भी म्हारे में यो टाइम लिख रखा था, जो हमने देख लिया, बीत गया ना, बुरा नहीं रहा तो अच्छा भी कोनी रहा था ना, और अच्छा नहीं था तो बुरा भी कोनी रहा। देख, सारे किमे बराबर हो रहा है, हमने कोई शिकायत कोनी थारे ते। घर ने चालो सो। हम तो बल्कि न्यू सोचां हाँ, अक तमने म्हारी गेल्या अच्छा करया, जे तम म्हारी गेल्या यो नहीं करते ना, तो आज म्हारा इतना अच्छा टाइम भी नहीं आणा था मेरे भाई। तन्ने है ना जाने अनजाने जो करया ठीक करया, भगवान ठीक करवाया करे जिसके हाथ जो। जो हुआ अच्छे खातर हुआ है, बस म्हारी भलाई इसे में थी जो यो काम म्हारे गेली होया। हाँ। म्हारे भी अक्कल लागनी जरूरी थी। कोई ना, कोई बात ना। चाल ए बहू। इब आड़े कोनी रहना, चलो घर ने चलांगे। मेरी गेल्या चलो और मेरे धोरे रहोगे। के पूछो है, चलो घर ने तम। चलो, मेरे धोरे रहोगे और सारे जने रल मिल कर रहेंगे और न्यू रहेंगे जितने लाड ते पहले रहा करते। आजा बेटी। आजा। चल भाई, हाँ, मान तो। चल।